सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि एआई एक्सपो विचार, नवोन्मेष आउ इरादा के हे संगम। भारत बनावत एवरेस्ट फतह करे वाला हेलीकॉप्टर, ओकरा एक्सपोर्ट भी कैल जाए। चेहरा देख के 30 सेकंड में बीमारी बता देतक जियो आरोग्य ऐप। होली बाद समूले बिहार में घूमतन विपक्षी नेता तेजस्वी यादव। बिहार में मैट्रिक के परीक्षा शुरू हो गई। बिहार में टीआरई 4 के तहत 46,595 शिक्षक के कैल जाए नियुक्ति। पंजाब के मुख्यमंत्री भगवत सिंह मान के जान से मारे के धमकी भेटायल है। रोहतास के मध्य विद्यालय बढ़ौना के मुख्यमंत्री परिभ्रमण बस दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में दू गो शिक्षक के चल गए जान। कोर्ट कहलक कि चारा घोटाले में मरल आरोपित सभे के नाम हटा देवल जाए। बांग्लादेश के प्रधानमंत्री के रूप में तारिक रहमान लेलन शपथ। उनकर मंत्रिमंडल में एगो हिंदू भी हथ शामिल। मोहम्मद यूनुस के हो गेल विदाई। जेहल में बंद पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के आंख के रोशनी तेजी से भाग रहा है। फ्रांस भारत के हथियार के साथे तकनीक भी देतक। पाकिस्तान में आतंकी हमला होल, जकरा में 11 गो पुलिसकर्मी के है मौत के खबर। मगध विश्वविद्यालय कैंपस में 5 मार्च से 11 जिला लेल अग्निवीर के होए भर्ती। बोध गया में निरंजना तट पर शून्य के महासाधना के आयोजन कैल गेल, जकरा में भारत नेपाल के 40,000 साधक लेलन भाग। बोध गया में खोलल जाए खादी ग्लोबल शोरूम। 21-22 फरवरी के गया जी में लगत होम्योपैथिक महाकुंभ, जकरा में देश भर के 300 डॉक्टर लेतन भाग। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में भारत के मुकाबला आज नीदरलैंड से। उन्हें न्यूजीलैंड भी सुपर 8 में जगह बना लेलक। पूर्व चैंपियन ऑस्ट्रेलिया सुपर 8 में जगह बनावे से चूक गेलक। दुनिया भर के 14 गो पूर्व क्रिकेट कप्तान इमरान खान के जेल से रिहा करे के कैलन है मांग। उन्हें रणजी में जम्मू कश्मीर फाइनल खेले लेल 98 रन है दूर। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।